नेपाल के खेसारी के टैटू बनवाइले हे बिया माल हिया नेपाल के खेसारी के टैटू बनवाइले हे बिया टैटू बनवाइले हे बिया माल हिया नेपाल के खेसारी के टैटू बनवाइले हे बिया माल हिया नेपाल के खेसारी के टैटू बनवाइले हे बिया तू तो मोहम्मद के एगो जाल लागेलू ए बुची शादी हो गइल तब बाबा ले लगेलू तू तो मोहम्मद के एगो जाल लागेलू शादी हो गइल तब बाबा ले लगेलू राइटर परदीप अमरुल परदीप छाड़ा बा कहिले सवाल के खेसारी के टैटू बनवाइले हे बिया माल हिया नेपाल